तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के नवा ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अउ अभी मैं हंव हमर दुकान में, अपन पीछे के बैकग्राउंड ला देख के जान चुके हो, है ना। अभी दुकान आ गे हंव मैं, हाँ, आज बहुत दिन बाद आ हंव, काबर कि हमर यहाँ गे हे मिस्टर जी हा काम से बाहर, तो आज दुकान में देखूँ, मतलब, है ना, दुकान में ओकर सेती आ हंव मैं, हाँ। अउ अब्बड़ गर्मी हे संगवारी हो, आप मन के डहर कतना गर्मी हे तो बताहू। अभी तो गर्मी में हालत पस्त हो गई हे। अउ हाँ भैया, कहाँ गे? तो धूप अभी ये दे बद्दल कर दे हे, अभी बहुत ज्यादा गर्मी रहिस हे। ये दे हवा हवा चलत संगवारी, पानी गिर जाए तो गिर जाए, पानी गिरही तो थोड़ा बहुत राहत मिलही हमन ला, है नहीं? तो कतनो पसीना आ गे हे हमर। अउ अभी मैं बस आंव, योगेश ह काम से दुकान गे हे, ओला भेजे हंव कुछ सामान ले बर, है ना। अउ मौसम आज थोड़ा डाउन लगत हे। ये दे मन अब्बड़ परेशान करथे गरवा मन ह। आथे देकर हमर धोए खावे न तिहा पसे रथे कहिके। कुदा नहीं योगेश। कुदा, कुदा। कैसे का? तो संगवारी हो, लगभग 2-2:30 बजे के समय हरे। देखो, मौसम एकदम चेंज हो गए, पूरा एमन आ गए हे, काम गे रहिस वहाँ से। अउ हमन, हाँ, माँ, बाबू, मैं, हमन अभी घर जाबो। अचानक से मौसम चेंज हो गइस ना, ओकर बाद हमन सब सामान ला देखे ला रहे हैं, ओकर बाद फिर मौसम बदल गए, फिर वो पास लीजिए सामान ला। योगेश देखा तो देखो, वीडियो बना के। का करत है योगेश? आय? आय? बैक कैमरा से दिखा दे संगवारी हो। का करत है बता? आय? बता ना का करत है? लौकी छीलत हे संगवारी हो। ए टूरा लजवंता है, पूरा लजवंता। अब ये दे हमर फ्लेक्स है ना, टूट गे रहिस ओकरे बाद पूरा समोसा, चाइनीज, पकौड़ा मन इंचे लटके हुए। देखो, कतना मेहनत से बना रहिस संगवारी हो। लकड़ी डाले रहिस एमे, लकड़ी से बना रहिस, काबर कि अभी वो वाला, मतलब, वेल्डिंग करके, मैं नहीं जानूँ तुमन कतिक बनात होते। अब आज हमर बस भी नहीं आइस, त हमन लटके हन अभी। माँ चल दिस, अपन ड्यूटी से आए रहिस हे। रोटी डोसा खाए थे, प्लेट मतलब मोला धोना है अब। नहीं ज़्यादा योगेश धोथे, अब आ गए हूँ तो मैं धो देता हूँ। ये दे अभी के मौसम शांत है संगवारी हो एकदम। अउ एक पल के लिए तो पूरा हमन अंदर करत ले हो गे रिहिस। ये लाइटिंग ला देखो लगा है, अभी चमकत हे। अउ आज स्पेशल पहली बार बनात हे संगवारी हो भांटा के भरता। चलो दिखात हूँ। भांटा ला पूरा उधार रहे हुए हैं, ये धान चलत हे आगे में। अब्बड़ गर्मी है संगवारी हो, बहुत ज़्यादा। चूल्हा में बने, शाम का अभी शाम होत हे, लगभग इतनी सामान वाला रखे ना हमन घर बनत हे त से बनात हूँ, है ना। ओती प्याज व्याज काट के रेडी कर रहे। देखाहूँ आप मन ला, तो कंटिन्यू बने रहो वीडियो में। प्याज व्याज काट के रेडी कर रहे हूँ। और फिर अब ये अपन सड़ा भांटा, मतलब इधर ही से भांटा में भी भांटा में निकल गया। अभी भी करबो प्याज, लहसुन और मिर्चा काटे हूँ, कच्चा मिर्चा, और कम मसाला में बनाना है, है ना, नॉर्मल तरीके से। अभी तो खाना बन चुके है। तो संगवारी हो, एती हो चुके हे तैयारी। देखो, भांटा वांटा तल डरे हूँ, और अभी फोरन दे, जीरा, सरसों और ये वाला पत्ता डाले हूँ ना। अब एती भांटा रेडी हो गए पूरा तल के। अब अभी फोरन डालहूँ और प्याज लहसुन के, है नहीं, और ज़्यादा मसाला वाला नहीं बनाना है मोला, सिंपल बनाना है। तो खाथे ज़्यादा मसाला में अभी गर्मी में ठीक नहीं रहा है नहीं, तो नॉर्मली सब चीज़ डालहूँ, ज़्यादा ग्रेवी वगैरह बर नहीं डालहूँ कुछ। तो संगवारी हो, फाइनली प्याज भुंजा गे, ओकर बाद मैं टमाटर डाले हूँ, ओला अच्छा से गलाए हूँ। ओकर बाद एमे हल्दी मिर्चा वगैरह डाले हूँ, है ना, हल्दी मिर्चा अउ धनिया पाउडर। अब एती अब अच्छा से डबकही, तहन भांटा ल डालहूँ। अउ गर्मी बहुत ज़्यादा हे संगवारी, ओकरे सेती हमन जल्दी बनाथन खाना वाना, लेकिन आज लेट हो गे मोला, है ना, एला तलत वलत ले ज़्यादा लेट हो जाथे भांटा ला। अउ पहली बार बनाथन, देखथन कइसे लगथे। तो चलो एला कुछ देर के लिए ढक देथन, है ना, खूब के बढ़िया से डबकही, ओकर बाद उतारबो। फिर आप मन ला फाइनली दिखाहूँ। तो संगवारी हो, फाइनली हमर भांटा के भरता बन के तैयार हो चुके हे। देखो एदे, दिखे बर तो बढ़िया दिखत हे अउ लागे भी अच्छा रहिस हे ना। अब मैं बाद में वॉइस ओवर करके बोलत हों। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।